अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा हो सुपात्र. तया आठविता घडो मा पुण्यरासे, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा. लालों में लाल हजार होंगे लाल, लेकिन मेरे सेवालाल बापू जैसा, लेकिन मेरे रामराव बापू जैसा ये जगत में होता नहीं भैया लाल। बोलो सेवालाल महाराज की जय। एक लाल होता भैया ये पृथ्वी का मोल, उसे तराजू में तोले ये ब्रह्मांड हुए गोल। बोलो सेवालाल। शिवशक्ती आदिमाया भवानी। बोलो पंचमुखी परमेश्वर महाराज की जय। गुरुवर्य तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य माता पिता, भाई और भेनो, ए तांडेर नायक, कारभारी, नेता, पुढारी, सरपंच, उपसरपंच। हा। धन्य याजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला. अरे वा। मज वाटे तयासी द्यावे आलिंगन ओ, कदा ना सोडावे चरण तयाचे. आज ये ठिकाणी हा महाराज। हमार उपस्थित हरिभक्त परायण रामरावजी महाराज सावरगाव, आप बोले जको महाराज, पंडू महाराज रावी व से वितराय जको हमार बाबू महाराज पीरतांडा, से उपस्थित भावी भक्त माता पिता भाई और भेनो, आज ये ठिकाणी पण जमेरो एकमेव कारण, ठिकाण, योग। हा। आज ये वस्ती माईती, ये घरे माईती, ये तांडे माईती, नगरी माईती, तमार हमार माईती आज हा। पकेरू नाही वडगो असो। हा। हमारो शेषराव ज्ञानोबा वडगो रे बापू। राठोड। हा। ए भाऊन जान 13 दन वेगे। वेगे। सब काही आनंदी आनंद वाटच प्यारे भाईयो। हा, वा, वा। पण आपणो शेषराव भाऊ छे। दुःख वाटच, दुःख। पण काई करेवाळे छा? आले देवाजीच्या मना ओ, तेथे कोणाचे काही चालेना. जे जे लिहिले संचिता ओ, तेथे ना चुके कल्पांतीता. भगवान ते कना तली यात्रा ढळमळ छेनी। छे रे छे। कु छे? एक माठी बलारो आयो न यम लेन आयो। हा वा। अन माटी पोळी कर मेलो अन यम तो लेन आयो अन यम केला चाल बा। हा। माटी केलो महाराज, यम देवा। हा। आपण तो जायेर केलागो, 5 मिनिट वेळ छ, 5 मिनिट माई केलागो, पोळी खाला की अन यमेन बी खरान ऊ बी खादो। हा, हा। वात काई हे की पोळी चीजी यमेन मालमच र कोनी। हा। यम पोळी खालदो न यम निंदेम सोगो जना ई माटी केलागो आपणो खातो ऊपर छ। अच्छा, अच्छा। अभी उपरे पान केलागो हेट घाल दू। हा। उचरो वरो नाम निकळो जोगो पान हेट घाल दू न। शेर हेट। हा। अन बेसगो यमेन वाटो भगवान। आय जन्मेम केलागो आज पोळी म कनाई कोनी खादो केलागो येर मनेम काई तो सूट दू। हा, वा, वा। केताणी ऊ काई किदो, अब केलागो हेटेरो पान उच येरो नाम झाकजू केताणी ऊच पान ऊपर लान मेल दिनो। मेल दिनो। पण देवे कन तली यात्रा चूक छे। चूक छेनी। हा वा। आपण काही करा। हा महाराज। जू आपणे शेषराव भाऊरो, हा, लको बको, दाणा पाणी, वेळ घडी, टाइम ऊर काई को। अरे वा। काई करेवाळ छा। बोल। केताणी ऊ चलेगो आपणे जायेर छा, कतराक दुःख करेवाळ छा। हा वा। दुःखेन काई अंत छेनी। छेनी। अतरा बोलताणी प्यारे भाईयो। हा। आयवाळो मनक्या नक्कीच आयवाळो, पण मरावे परिया कीर्ती रूपी उरावे, कीर्ती रूपी। याडी बापेन करू नमन, चरणे माई मातो मेलन। ए माता पितान करू वंदन। याडी बापेन करू नमन। याडी बापेन करू। याडी बाप वगाये रे मना, नानक्याती रे मोटो बणाना हो। याडी बापेन करू वंदना हो। माता पितान करू वंदन रे, चरणेमा आज माथो मेलन। हा, वा। साधू संतेन के मातृ भव। हा। मातृदेव भव, पितृदेव भव, हा। अतिथी देव भव। हा, वा। याडी बाप देवेर स्वरूप छ। छ, छ। हा, साधू संत वर गणना करन चलेगे केताणी। हा, वा। आज भी आपण, हा, ए भजनेमा माता पितान वंदन करेरो आज योग आगोच केताणी काई कच। हा। याडी बापेन करू वंदन। माता पितान करू वंदन। नऊ मिना वजीन उदन। याडी बाप वगाये रे मना, नानक्याती रे मोटो बणाना हो। याडी बापेन करू वंदन। आजी नमू रे, आजी नमू चांदा सूर्यान। सारी जगेन वैजाळो देना। हात जोडे लागू चरणेन हो। याडी बापेन करू वंदन हो। चांदा सूर्यान का वंदन करे भगवान? वरे कन मतभेद छेनी। गरीब रो, श्रीमंत रो, गरीबेन वजाळो कमी, श्रीमंतेन वजाळो जास्त, असो वरो मतभेद छेनी। ई ट्यूबलाइट छ। ए ट्यूबलाइट माही आपण सब बेटे छा, पण ए लेटे कन मतभेद छेई। हा। केताणी आवडा ब्रह्मांडेन चलायवाळो भगवान। हा, हा। तोन वंदन करे छा। हा। वजी नमू धरती मातान। ए याडी पोसरी चारी खाणीन। धन केळू रे पोसेवाळीन हो। माता पितान करू वंदन हो। ए वजी नमू धरती याडीन। याडी पोसरी चारी खाणीन। धन्य केणू रे पोसेवाळीन हो। करू वंदन याडी बापेन हो। ए वजी नमू डावे साणेन। बेटी जको सभा मंडळीन। भुली चुकी लेलो पदरेमा। करू वंदन माता पितान हो। वजी नमू धरती याडीन। वा रे वा। याडी पोसरी छ रे चारी खाणीन। पोसरी महाराज। वजी नमूची डावे साणेन, बेटी जको सभा मंडळीन भगवान। वा रे वा। भुली चुकी लेलो पदरेमा। हा, लेलो। बेटी जको सभा मंडळीन। हा। असं वंदन करताणी। हा। चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन। पेले प्रथम करू विनंती रे। संतेरी घडे संगोती रा। ए पेले प्रथम करू विनंती रे। पेले प्रथम करू विनंती रे। पेले प्रथम करू। ए जगेमाई जे काही चूक मेले छ, हाडानी भरले जग। ओ हाडान वाटेती चालेवाळो, वाट लगायवाळो असो संत मारो माय बाप। हा। ओ संतेन पेलो प्रथम वंदन। संतेर संगते माई एक खडोळी गरगेली। जोळीस राम सेतु बांधरो तो, हा। वानर सेना, जना बारकीस खडोळी, हा। आवडाके आवडाके नक्कीती बारीक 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 रेतूर खडा समुद्र फेकारी। हा महाराज। जना ऊ प्रभु राम देखरो वन भगवान। हा। वन कन बलायो। हा। काई करीच के लागो। हा। तार आवडाके कनीती काई हाळोच के लागो। काई बी। कोनी महाराज। हा। थेंब थेंबेती तळाव भराव। तळाव भराव छ। अरे वा। जना प्रभु रामेन वर नवल वाटी। वाटी। अन गरगेलीरे पुटेपरे नानो हात फेरो, आजही कलियुगे माई साक्षात ओर हातेर तळवट वो गरगेलीरे पुटेप छ। अरे वा। का संतेरो सवास। आशीर्वाद। ए कलियुगेम लागणो फार मोठो। हा वा। दैव लागत अत्राच कोनी। संत संगती घडी हालियाना, वेद बोल भगवान। काई नामे माई वेगो आनंद रे। पेले परतम करू विनंती रे। जेना आपण हलिया काचा। अरे वा। जेना आपण रेडा काचा। काचा, काचा। ज्ञानेश्वर माऊली। काय काचा? वेळ प्रसंग आवगो। हा। जना वो हलियान। हा। खाली पुट्टेप हात, माथेप हात फेको महाराज। फेको। ज्ञानेश्वर माऊली जना साक्षात। हा। मुंडेवाट वेद बोलो, आवडी संतेर ताकद छ मार माय बाप हो। हा वा। संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावया श्रीपती वेणे पंते। हा वा वा। संतेरो संगत घणो आचोच। जर लागो तो? लागो, हा। तो लोखंडेरो सोनो बन जा। सोनो होच। संत म्हणजे परीस। हा। हानु परीस लोखंडे लागो की साक्षात ओरो सोनो हे शिवाळी रे। याळो छे। हा वा। केन भजन कच? हा। संतेरी घडे दा संगती रे। ए पेले परतम करू विनंती रे। ए संत संगती घडी हालियान। अरे। ए सुके टोपियान फुटगे पान। काई नामे माई वेगो आनंद रे। पेले परतम करू विनंती हो। काई संतेरे बोले माई ताकद छ। घण ताकद छ महाराज। लोक हो। हा वा। वाल्या कोळी। हा वा। एक एक जीव मारन कई खडा। हा। सात रांजण भरनाको। भरनाको। हाण वो पापेरो खंडन। हो। एके संतेरे सवासेती हेगो। हेगो। केन भगवान मन तरेन जायरे तो असे साधू संतेरे सवासे माईती मन सवास द अन भवसागर सिंधु तरेन जायेर एक मन उपमा द, उपमा द। मारी भेनडो मोत चुकेनी, चुकेनी, चुकेनी। ज्ञानी भिया रे। हरी हरी। ए मारी भेनडो। ज्ञानी भिया रे। ए मोत कळी रे राजा परीक्षित। सात दन अंग कळी भिया मोता। अन खूब कीदो ये। प्यारे भाई रे। आओ। मारी भेनडो, मोत चुकेनी, चुकेनी, चुकेनी। ई मोत केन केन छोडीच, केन छोडेवाळ छ। छेनी, छेनी। प्रभु रामे सुद्धा भुलाडी पडगी। पडगे, पडगे। 11 वर्ष राज्य कीदो भगवान, पण जायरो काई पत्तो लेनी। ले। प्रभु राम। हा, वा। जना वो येमेन एके ब्राह्मणेर रूप लेताणी ओ प्रभु रामेन केणू लागो। हा। जना ई धरती छोडन जाणू लागो छ। हा। मोटे देवादी देवेन सुद्धा चुको कोनती, तमार पण काई विषाद छ। जू ई मरण राजा परीक्षित 7 दनांग मरेवाळो म्हणजे ओन मोत कळी महाराज। हा। मोत कळी रे राजा परीक्षिता। 7 दन अंग कळी भिया मोता। अन कोनी छोडी ये। ज्ञानी भिया रे। राजा परीक्षित आतेती 7 दनांग मरेवाळो म्हणजे खूप काही उपाय जना किदो। काय किदो महाराज, का लोकून समजान? खूप काही। हा। मोते माईती मोत चुकायसाठी प्रयत्न किदो। किदो, किदो। तरी वसे राजान मोत चुकाय तो आय कोनी। पण आपण तमार हमार काही विषयी छ। हा। फक्त राजा काही किदो, ये मळे माईती मोत चुकायसाठी राजा सोनेरो बांधो रे बंगला, नाना रंगेरो लगायो जुंगला, न कोनी छोडो ये। ज्ञानी भिया हो। एक राजा एके खंबा प काही उच्च काचेरो महाल बांधो, ओरे माई बेसताणी हेटा आपण भजन करू, जो भजन पूजन करेन लगाड मेलो। हा, हा। आयद कलागो काळ को आवच देखू, आयद कलागो मोत को आवच देखू। पण आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे काही चालेना। हा, वा। केताणी? हा। बोरेवाळो रे यारो वतेना। अन लागी खबर रे होई राजाना। अन कोनी छोडो ए। मारी भेनारो। काही 7 मजला ऊपर राजा। हा। खाली बोरेवाळो बोर घ्या केन घेऊन बोर राजार आवड। हा, वा। शिपाईला जान बोर दिनो, निमत वतरीच ओरे माईती आळी निकळी। हा। हा ना आळीरो रूप सापेरे तक्षकेम हेताणी वो राजान वो 7 मजला प महाराज। हा, वा। डस लिदो। हा। जो आपणो शेषराव भाऊन खूप काही यातना, खूप काही दुःख हेतो। किदे, किदे। ओर उपायजना करेसाठी खूप काही तम धडपड किदे, पिसा घाले। हा। पण वो आपणे कारणीभूत आहे कोनी, काई करेला। ओर लको भोकोच होते ताणी। पण आपण काही जर करताणी, काही जर किदे तो उपायजना आपणे हाती आवाळ छेनी, अन वो आपणे हातेम छेनी, हातेमा। छेनी। केन याडी बापे एवढा जगे माई महान देवता छेनी, देवताज। छेनी। याडी बापेन भूल गे तो काई रे, कुदेव पायेवाळो भाई रा। माता पितान भूल गे तमा काई रे। याडी बापेन भूल गे तमा काई रे, कुदेव पायेवाळो भाई रे। ये भजने सांभळताणी हमार फुलाबाई, हा। गोपीनाथ जाधव। हा, आपणे स्वर्गवासी शेषराव भाऊर ओर मोठ भेने सावती 51 रुपया। चालू भजन सुरुवात। भजन काई कच? याडी बापेन भूल गे काई रे, कुदेव पायेवाळो भाई। हा। तुझं आहे तुजपाशी रे, पण तू जागा चुकलासी, तू जागा आज चुकला। याडी बापेन भूल गे काई रे। देव पायेवाळो भाई रे। माता पितान भूल गे तम काई रे। देव पायेवाळो भाई रे। भिया, काशी जाव, तीरथ जाव। हा महाराज। पंढरपूर जाव, पौरादेवी जाव। हा, तम कोच पर। जायेम काई? हा, जावानी। फायदो छे। हा। याडी बापेर किंमत जर न हेती हेणू, न जाणू। तो काशी, मथुरा, द्वारका जान काई फायदो छ? काई बी छे। आता छे नी। घरे देवन तम दुःख देते हेणू, हा, वा। अन सुखेसाठी फरते हेणू, तो ई फायदो छे के साधू संत कछ। हा, वा। याडी तीरथ बापा तीरथ, साक्षात देवेरी मुरात, वरे चरणेमा लागे चोकाई रे। देव पाए वाळो बाई रे। याडी बापेन भूल गे काई रे। देव पाए वाळो बाई रे। आओ। भिया, हा। कतराक जणा याडी बापेर परबाती उठन तम पगू पडे, हात ऊंच करो भेना। अतरा बेटे जे माईती, सांभळो, बोलो मत। हम याडी बापेर रोज उठन दर्शन लाचा केन हात ऊंच करो भेना, कुणसो भाई हात ऊंच देखो। कोईच करेनी महाराज। करो नी। करेनी। तू देव पायवाळच, कत धुंडो तो देव। हा वा। आवडा सभा माई एक सुद्धा हात ऊंच हेनी, म याडी बापेर आंगोळी करताणी दर्शन लुचू केताणी। गोडी बाईन का? वो तो हात पण फोटून धोकताणी काई फायदो, जाने आधी जतन करो। हा। केन ईज मारो केणो छ। याडी बापेन भूल गे काई रे, कुदेव पाए वाळो बाई रे। माता पिता भूल गे तो काई रे। कुदेव पाए वाळो बाई रे। याडी बापेन देरे चा गाळी, मरगे तो निव देरी पोळी। वो उठताणी खावाच काई रे। देव पाए वाळो बाई रे। याडी बापेन धोके तो काई रे। देव पाए वाळो काई रे। याडी बापेन आव जसो मुंडे माई गाळी देरे चा। बा, बा, बा। मर जायर बाद में निवदेर पोळी दाचा। फक्त वो लोकून कनाई खादे काई? हा वा। तम दिटे काई? दिटे कोनी महाराज। आवडा मंडपे माई एक सुद्धा कोई हात ऊंच तयार करेन छे की म याडी बापेर मने भाई सेवा करू। कोनी। हा वा। पण आताच आपणो मार्ग चुकगो छ। हा। अंगकू वाट दिकाय केताणी कछ। हा वा। हनु न कुण केने भजनेर उद्देश। याडी बापेन भूल गे काई रे। माता पितान भूल गे काई रे। याडी बाप पडे कोटा माई, मरगे तो बांधावटा माई। फोटू खाणो खादो छ काई रे। देव पाए वाळो काई रे। याडी बापेन भूल गे काई रे। देव पाए वाळो काई रे। आओ। प्यारे भाईयो, हनु मत करो। हा वा। खूप वेळा किदे छ। काय करा महाराज? याडी बापेर उपकार मोटो। वरे उपकार तम जाणा दो। फेरू का तो कोनी फिटे वाळो रे। देव पाए वाळो काई रे। याडी बापेन भूल गे काई रे। देव पाए वाळो काई रे। याडी बापे सेवा करो। करो महाराज। मेवा मळेवाळ छ। हा वा। तम महाराज केर बात करे। जे जे काय याडी बापे सेवा किदे वर जगे माई नाम अमर छ। आओ छ, छ। केन पहिला प्रथम, हा, याडी बापे सेवा करो। हा। साधू संतेर आदर करो। करो। देव धर्मे पचित रे दो। हा वा। हन आपण कार्यान आपण लागो। देव काई कमी करेवाळ छे। हा। बापूर आपणे शेषराव भाऊ दी टपी लेन आंगेर भजने सुरुवात। आंगेर भजने न। ध्यान आये बाप पुन्हा पुन्हा, सण तेवार याडी आये जना। ए ध्यान आये बाप पुन्हा पुन्हा, सण तेवार भिया आये जना। ध्यान आये बाप पुन्हा। पालकीन। हा। शेषराव भाऊ चलेगो। चलेगो। आज 13 दन, एक एक दन, एक एक दन भुलाते चले जाय। चले। आज तेरवीरो दन कार्य व्हे जाय। हा। से भूल जाया। जेर जेर धंदे लाग जाया, जेर जेर काम धंदे, जेर जेर खाणो पीणो कर दिया। हा। पछ ई बाप कना हरदाय। हा महाराज। ध्यान आय बाप पुन्हा पुन्हा। ध्यान आय बाप पुन्हा पुन्हा। सण तेवार याडी आये। सण आये याडी होळी दिवाळी रो। घरेमा दिवो लाग देख तेलेरो। ओरी आठवण आय जना जना। ध्यान आय बाप पुन्हा पुन्हा। जना जना सण तेवार आय। हा। जना आपण होळी दिवाळीन धुपकार दिया। जरा ध्यान। जना तेलेरो दिवलो आपणे घरेम लागे जना। अरे वा। ये बापूर आठवण आय। घरो खर्चा। ये शेषराव भाऊर आठवण आय। आवच। जेर काम धंदे भूल जाय। हा। कोई आनंद माई भूल जाय। हा। पण सण तेवारेन मात्र नक्की आठवण आय। केन भजन कच। हा। ध्यान आय बाप पुन्हा पुन्हा। ए ध्यान आय बाप मारो पुन्हा पुन्हा। ए सण आय याडी होळी दिवाळी रो। घरेमा दिवलो बळ तेलेरो। ए याद आव जना ओरी पुन्हा पुन्हा। ए याद आय बाप मारो पुन्हा पुन्हा। सण तेवार याडी आय। सण आय याडी होळी दिवाळी रो। सारी घरदार लागे ढालो ढालो। बेटी बाई ढावले मारो जना। ध्यान आय बाप मारो पुन्हा पुन्हा। जना होळी दिवाळी रो सण आय। हा। जना बेटी आंगणेम आय। हा, वा, तुम्हारा। बाप छेनी, आंगणो सुनो दिसाय। वा, वा, वा। जना ई बेटी ढावले माई। वा। आक्रोश करे, मारो बाप छेनी केन, काई कच? काई कच महाराज? सण आय याडी होळी दिवाळी रो। सारी घरदार लाग ढालो हे पालो। ओरी बेटी रोव ढावलेमा जना जना। बेटी बेटा रोव जना जना। ए आंगे आयो बाई पंचमी रो सण। सेज बलाऊ यावले ना। अरे बापेरी फोन आव कना कना। ध्यान आव बाप मारो पुन्हा पुन्हा। आंगे आयो बाई पंचमी रो सण। वा, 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 वा। सेज बलाऊ यावले ना। मारो बाप फोन कना कना कना। बापू मारो हरदाव पुन्हा पुन्हा। ए आंगे आयो करिया देखवाया रो। शनो जनी बापा उठो हरदारो। बाप छेनी, मंडप ढालो ढालो। मनक्या चले जावच। हा महाराज। मुरुत सुरत चले जावच, पण किरत रूपी लार अमर रे जावच। हा। असे मनक्या जगे माई मर जावच प्यारे भाईयो। हा, हा। ओर कीर्ती ठेवा जगे माई मेल जावच। एखादी आपणे घरे माई व्हायेड़ो कार्य हेणो, हा। ओ जाग बापन दिकायो, ओ जाग ई मंडप साजी ओर शिवाय ठालोच केताणी। हा। केताणी अतरा बोलताणी आंगेर भजनेन सुरुवात, आंगेर भजनेन। सुरुवात। राम नामेरी खावो दवाई रे, खाये वाळेरी होत भलाई राम। राम नामेरी खावो दवाई रे, खाये वाळेरी होत भलाई राम। राम नामेरी खालो दवाई रे, खाये वाळेरी होत भलाई राम। राम नामेरी खालो दवाई हो। खाये वाळेरी होत भलाई राम। राम नामेरी खावा दवाई रे। खाये वाळेरी होत भलाई राम। ए धन केणु एक एशियाना। कुटी बांधी कबरी रे काना। धन धनेती जावा बिताना ओ। खाये वाळेरी होत भलाई राम। हरी नामेरी खालो दवाई रे। खाये वाळेरी होत भलाई राम। सांभळो, सांभळो, सांभळो। हा। कबीर हा। दास महाराजेर, हा, झुपडी एकडी ती। हा। आणि एके वेशाबाईर झुपडी एकडी ती। हा, वा, वा। माईन रोडच अंतर। हा, वा। एवढी कबीरदास महाराज वो कुटी माई बेसताणी, झुपडी बेसताणी भगवंतेरो चिंतन कर। हा। आणि एवढी ये झुपडी माई वेशाबाई वरो धंदेरो सजावट कर। करा, कर। पण अब कबीरदास महाराज काई कर? अब काई करू वात केन विचार पडगो कबीरदास महाराजेन। हा। भगवंतेर चिंतनेरो जय जयकार जोरेती छोडो महाराज। हा। शे लोकुरो ध्यान कबीरदास महाराज सामू लागो। पण वात काई हेगी? काय हेगी? वो वेशान लागे लागो की ई महात्मारा योगेती मारो क लागो धंदो बंद पडगो। धन केणु एक वेशियाना, कुटी बांधी कबीर रे काना, धन धनेती जावा बिताना रे। खाये वाळेरी होत भलाई राम। हरी नामेरी खावो दवाई रे। खाये वाळेरी होत भलाई राम। वेशा विचार कीधी मने मा, लगा दिनी आग कुटिया मा। कबीर विचार करत रे। खाये वाळेरी होत भलाई राम। देव नामेरी खावो दवाई रे। खाये वाळेरी होत भलाई राम। वेशान वाटे लागो, अंगाडी मारो धंदो क लागो, खूप काई आचो चालरो तो। हा। पण ये महाराजेर योगेती क लागो मारो धंदो बंद पडगो केताणी। हा, हा। ती जको कबीरदास महाराजेर झुपडीन आग लगा दिनी। अरे वा। धग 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 झुपडी लगी। लगी, पण कबीरदास महाराज भगवंतेरो चिंतन कररो। हा। पण वात काय हेगी? हा। भगवानेरी महिमा मोठो। वेशिया रे झुपडीन गाठो। धक धक झुपडी बळत रे। खाये वाळेरी होत भलाई राम। हरी नामेरी खालो दवाई रे। खाये वाळेरी होत भलाई राम। कबीरदासेर झुपडी बळरी जोग देखताणी वेशा नाचरी। नाचरी, नाचरी। पण आले देवाजीच्या मनान तेथे कोणाचे काही चालेना। हा। वाळ एवढी एवढी फरीन वेशारे झुपडीन पकडी। पकडी महाराज, पकडी। कबीरदासेर झुपडी वलागी। हा। आणि वेशार झुपडी धक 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 लगी। बळेन लागी। जना वेशार माते माय की भगवान, हा। मारो काही तो चुकगो। हा। केताणी कबीरदासेर महाराज चरण मस्तक वेगी। हानु एक संतरे स्वरूपेम एक महात्मा बनगी, आवडी ताकद ये भगवंतेरे नामेम छ। जो हरिनामे दवाई खावछ, ओर भलाई, ओर आचो हे साई जगे माई रेवाळो छे, आवडी ताकद ये नामेम छ। हा, हा। केताणी अतरा बोलताणी ये ठिकाणी थांबूचू। अन टाइमे अभावी ये ठिकाणी थांबताणी हमारो हरिभक्त महाराज रामराव महाराज सावरगाव ये उठताणी भजने सुरुवात करणू। ओंदुरे अमृतवाणी आपणे सांभळेर छ। केताणी।